तो यह मामले वन कह आसुद हाल तो कह गरीब अत थोन अल्लाह ताला कुल इन्ना रब्बी यबसुतु रिज़्क़ लिमन यशाउ व यक़दिर यह मोन मामले बहुत रिज़्क़ दिवान कम कह ज़्यादा दिवान क्या बहुत क्वेश्चन पेपर सिलेबस कुन सारे तुम यह गो समझ सिलेबस सारे कुन मगर यह टीचर सज पे डिस्क्रिशन सह कुछ सवाल प्रिय स्टूडेंटस यह दुनिया फंडामेंटल असूल कुन डिग्री हूँ वो तुम सिलेबस सह अक सारे स्टूडेंटन खतर मगर क्वेश्चनिंग हेकान डिफरेंट चाहे वाइवास मज चाहे बैच हिसाब चाहे कुन हिसाब क्वेश्चन मुख्तलिफ और सह टीचर सज डिस्क्रिशन यह क्या सवाल प्रिय अमिस अल्लाह ताला दपान अगर तुम सिलेबस सारे कुन मगर सवाल प्रिस बह कह करो तुम गरीबी मज मुबतला बह तुम क्या हाल रोज कह करो अमीरी मज मुबतला बह तुम क्या हाल रोज बह तम सात याद कि कह बनावन उस्मानी गनी रज़ी अल्लाह तआला अन्हु माल के हिसाब कह बनावन हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु हैदरी फ़क्र है नहीं दौलत उस्मानी है तुझे अपने असलाफ से क्या निस्बत रूहानी है अल्लामा इकबाल वनान दपान अज़किस अमीरस ति वनान तो अज़किस गरीबस ति वनान कत पन्नस पानस मुसलमानी हुंद ठेकेदार बनियोमुत न हज़रत अली रज़ी अल्लाह सह गरीब न तम सुंद फ़क्र तो गैरत वो किसी के सामने भीख नहीं मांगता था न तम सुंद फ़क्र तो न तम सुंद गैरत और वह अगर दौलतमंद तुक तेल तुम हज़रत उस्मानी गनी रज़ी अल्लाह तआला सुन तरीक़ा की हैदरी फ़क्र है नहीं दौलत उस्मानी है तुझे अपने असलाफ से क्या निस्बत रूहानी है कत पे वन बस मुसलमान अमीर तुक तमिस अमीरस तम वक्त किस अमीरस सत रलान कह और इस तम वक्त गरीब गरीब तुक तम वक्त किस गरीबस सत रलान कह इन बोथ द सिचुएशंस यू आर फेलिंग अक्सर हाल सोन यह बरादरान इस्लाम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू मे कर तुह ब्रोट कन ज आयत मुकदस तिलावत यम जन सूर आल इमरान 23 तो 24 आयत और अत मज अल्लाह ताला पतमें लुकन हुंद हाल यह बोजनावान कि तिम आखरत मानान मगर आखरतस कथ पे तम पत अत मानस कथ पे तम गड़बड़ करान और आज तो हाल ये लगभग आज हाल ये अल्लाह माशाअल्लाह आस अम नश कह बचित तो अल्लाह ताला अमिश बावत अम मूजूब करान कि चूँकि यमो लुको यह कोर तिमन कुन ते मे रहमत किताब सोजम तिमन कुन मे रहमत पैगम्बर सूजमित और तिम ते मुसलमान तिम दुनिया इमाम आमित बनावन तिमन फजीलत आमज अता करने दुनिया कन बाकी लूकन पे अमि हैसियत मगर तिमो थो नो तमिक लिहाज कह और तिमन मज कथ पे आव पे बिगाड़ तो ती ये अल्लाह ताला वनान कि यह अम मूजूब यह कथ आम वन कि तुम वन तम इमामत किस मनसबस पे आमत फाइज करने और तुह कुन तो रहमत किताब आम सोजन तो रहमत पैगम्बर सोजन लिहाजा तुह ये वन तु तो अमि बावजूद यह वन बावजूद तो वुचान कि हालात इंतहाई सन यह सा ये दिगर गूँ और बल्कि अगर अत पे थोड़ा बहुत इन गहराई सान नज़र त्रो अत कथ पे तेल अहदीसन मज अमुक तज़किर ते आमुत कि यह उम्मत ते गछि गुमराह तिथे पे पतम उम्मत गई बल्कि इत पे यथ वत पे गुमराही हिंदी वत पे ये तिमन कदम आस त्रोमुत अल्फाज यम हदीसिक तो यथ उम्मतस ते गछि यम ते त्रायन तिमन तिमन गुमराहीन हिंदन इन वतन पे कदम और बल्कि अल्फाज ते तम पोत पत यह सा बड़ वोख तो कुन गुनह आमज निशानदेही ते करने तो बहरहाल अल्लाह ताला दीन तम नश नजात तो अस लबो सह सबक कि कुरान मुकद्दस यछान दिन तो बेस बह ये वन ज़रूरी कि कुरान मुकद्दस वन बड़ यह अजीम काम तो अत अजीम काम खतर मे पन पान इंतहाई कोता तो कमज़ोर तो नाकस बासान लिहाजा बह बार बार ये बड़े मोदिबाना गुजारिश करान कि तुम करो पन्ने मुताला सतन पन्ने गौर फिक्र सतन पन्ने तवज्जो सतन मैन कोताहिन तो कमजोरियन हुंद दूर तो बेस अल्लाह ताला कुन ते दुआ गो कि सह कर मे पन रफाकत नसीब कि बह हेक वजाहत अत इन आयतन तुह ब्रोट कन थयित और मजमूई तौर
دِیِن اَسہِ اللہ تعالیٰ نجات تَمہِ نِش ییٚمیُک تذکِر یہِ آمُت چھُ کرنہٕ یِمن آیاتن منٛز پٔتمٮ۪ن قومن مُتعلق. لفظی ترجُمہٕ چھُ یِمن آیاتن ہُنٛد یِتھ پٲٹھۍ الم تر الی الذین اوتوٗ نصیٖبًا من الکِتابِ. کیٛاہ تُہۍ چھُو نا وٕچھان تِم لوٗکھ یعنی پیغمبر صٲبس یِوان وننہٕ کہِ یِمن زن خۄش قٕسمتی سان ٲس آمٕژ کِتاب عطا کرنہٕ. یُدعونا الی کِتابِ اللہِ لیحکُمَ بینہُم. پتہٕ ییٚلہِ وارٕ بوٗزِو تِمن کُن ٲس کِتاب آمٕژ سوزنہٕ پتہٕ ٲسۍ تِمن دِوان دعوت الی کِتابِ اللہِ کِتابہِ کُنتھ کمہِ موٗجوٗب لیحکُمَ بینہُم تاکہِ تِم کرن پننٮ۪ن معاملاتن منٛز أتھۍ مُطابق فٲصلہٕ. یعنی پرٛٮ۪تھ لیولہِ پٮ۪ٹھ یہِ گژھِ نہٕ آسُن گرٕ لیولہِ پٮ۪ٹھٕے یوت یہِ چھُ انڈیوجول لیولہِ پٮ۪ٹھٕ گرٕ لیولہِ پٮ۪ٹھ مُلکی سطحس تام واتان یہِ کتھ. تہٕ اللہ تعالیٰ چھُ ونان یِہوے مگر دپان تِمو کیٛاہ کوٚر ثُمَّ یَتَوَلَّا فَریٖقٌ مِنْہُم. تِمو منٛز ٲسۍ کینٛہہ لُکھ بٔلکہِ کُنہِ جایہِ چھِ نِشاندہی اکثر تہِ ٲسۍ تِم تِتھی. آز تہِ چھُ حال تی اِلا ماشاء اللہ کانٛہہ آسہِ بٔچِتھ آز تہِ چھُ سون حال یِہوے. تہٕ ثُمَّ یَتَوَلَّا فَریٖقٌ مِنْہُم. تِم ٲسۍ بُتھ پھِران امہِ نِش. یعنی کٲشِر پٲٹھۍ اگرے یپٲرۍ کرِ ہے تِمن کانٛہہ کانٛہہ تِم ٲسۍ یُکنتھ کلہٕ پھِران. زن تہِ ٲسۍ نہٕ بوزنٕے زن تہِ ٲسۍ نہٕ یِم وٕچھانٕے أمِس نفرس یہِ کیٛاہ چھُ ونان. وَہُم مورِزوٗن. تِم ٲسۍ اعراض کران. یعنی اعراض کرُن گوٚو امِچ نہٕ فِکرا وِکرا کرٕنۍ کیٛاہ ونان چھُ اوٗرۍ وَلہٕ وٕچھو وۄنۍ کیٛاہ گژھِ پتہٕ بوزو. یعنی توجہ نہٕ اُکنتھ کرُن کینٛہہ اگر بوزِ تہِ مگر بوزِ تہِ یِہوے بے غرضی سان بیٚیہِ نہٕ کانٛہہ اُکنتھ دِلچسپی تہِ نِوان کہِ یہِ چھا صحیح ونان غلط ونان اوٗرۍ. تہٕ اللہ تعالیٰ ونان کیٛازِ کوٚر تِمو یہِ. اتٮ۪ن چھِ بیٚیہِ زبردست لمحے فِکرِیا سانہِ خٲطرٕ اور قرآنِ مُقدس وٕچھو کِتھ پٲٹھۍ چھِ أسۍ کتھ تاران فِکرِ. یعنی اللہ تعالیٰ ہس کۭژاہ فِکِر چھِ سٲنۍ سُہ چھُنہٕ کانٛہہ گایڈنس تھاوان اَسہِ پرٕ کینٛہہ تاکہِ اَسہِ گوٚژھ نہٕ یعنی اللہ تعالیٰ سُنٛد چھُ یہِ غرض کہِ کُنہِ جایہِ تہِ گٔژھۍ نہٕ أسۍ کُنہِ کنفیوٗجنٕکۍ شِکار گژھٕنۍ یا کُنہِ جایہِ تہِ گٔژھۍ نہٕ أسۍ کُنہِ گُمرٲہی ہِنٛدۍ شِکار گژھٕنۍ. مگر تمہِ باوجوٗد وٕچھان تُہۍ کیٛاہ حال چھُ. اور اللہ تعالیٰ چھُ ونان تہِ پننِس قرآنِ مُقدس مےٚ پرٛٮ۪تھ کُنہِ طرفہٕ سمجھٲیوُ تُہۍ مےٚ. یعنی سۄ چھنہٕ کانٛہہ مِثال یۄس نہٕ مےٚ یۄس سمجھاونہٕ خٲطرٕ ضروٗری ٲس سۄ کیٛاہ آسہِ نہٕ مےٚ قرآنس منٛز تھٲمٕژ. مگر تمہِ پتہٕ تہِ چھُو تُہۍ بیٚیہِ تِتھی. اور اللہ تعالیٰ ونان ییٚتٮ۪ن یہِ کیٛازِ ٲسۍ تِم کران. ہوتہِ ٲسۍ تِم مانان پیغمبرس ہوتہِ ٲسۍ تِم کِتابہِ تہِ مانان مگر ییٚلہِ فٲصلُک وقت اوس واتان تیٚلہِ ٲسۍ تِم پہلوٗ طٔحی کران یعنی پنُن پان بچاوان. اور اللہ تعالیٰ ونان وٕچھ سا تِمن کیٛاہ اوسُکھ گوٚمُت. تِم ٲسۍ ہُپٲرۍ خۄداے ٲسۍ تِم مانان آخرتس تہِ مانان مگر وٕچھو آخرتس کِتھ پٲٹھۍ ژوٚن تِمو آب اور ییٚمہِ آخرت کہِ خوفہٕ نِش تِم یعنی فرار گٔژھِتھ پتہٕ یِم کار کٔرۍ. تِم ٲسۍ بُنیٲدی کران أتھۍ بُنیادس پٮ۪ٹھ یہِ کار. ذالِکَ بِأَنَّہُم. تِم ٲسۍ یہِ کران امہِ موٗجوٗب قالوٗ کیٛازِ تِم ٲسۍ ونان لن تمسنا النارُ اِلا ایامًا معدوٗدات. اسہِ ہیٚکہِ نہٕ نار مس کٔرِتھ کینٛہہ ٹچ کٔرِتھ کینٛہہ اِلا ایامًا معدوٗدات. اگر گٹکارٕے گژھِ تیٚلہِ آسہِ یہِ کینٛژن دۄہن ہُنٛد معاملہٕ. یتھ أسۍ کٲشِر پٲٹھۍ چھِ أسۍ ونان آز اسہِ کرن تتہِ لہوَن پھشا. حالانکہِ لہوَن پھش تہِ چھُنہٕ جہنمُک سہل کینٛہہ. ییٚتہِ وٕچھِو تُہۍ انسان گژھِ پریکٹِکلی کرُن. ییٚلہِ تہِ معموٗلی ماچِس چھِ زالان ماچِس ہِنٛز تُج چھِ زالان تتھ ماچہِ سٕنٛز تُج نزدیٖک نِیِو اوٚنٛگٕج پتہٕ وٕچھو کروا أسۍ برداش. کِہیٖنۍ چھِنہٕ ہٮ۪کان برداش کٔرِتھ. یہِ لہوَن پھش تہِ آسہِ نہٕ تتیُک سہل کینٛہہ. جہنمس منٛز گۄڈٕ آز چھِ أسۍ حمام اکثر بیشتر چھِ مےٚ پانس تہِ پیٚوان یہِ مِثال یاد. حمام چھُ آسان گرن منٛز لگ بگ آز سارنٕے. وٕچھُن گژھِ ییٚلہِ مےٚ اتھ حمام گجہِ منٛز برن ییٚمہِ ساتہٕ سُہ دزان چھُ آسان بڑٕ تیز تٮ۪نٛگل چھِ آسان تتہِ نا پتہٕ گژھِ سونٛچُن مےٚ ییٚلہِ أتھۍ منٛز برن بہٕ کیٛاہ کرٕ تمہِ ساتہٕ. تمہِ ساتہٕ چھُ انسانس تران فِکرِ جہنم کیٛاہ معاملہٕ آسہِ. اور محمد علی کلی یُس زن عظیٖم بۄکسر چھُ روٗدمُت یہِ چھو تۄہہِ پتہ سُہ اوس نہٕ سِگریٹ چٮ۪وان کینٛہہ مگر سُہ اوس لایٹر تھاوان چندس منٛز. تٔمِس مُتعلق چھُ ونان تٔمِس اوس لایٹر آسان چندس منٛز. پتہٕ ٲسۍ پرژھان ژٕ کیٛازِ چھُے لایٹر تیٚلہِ چندس منٛز. دوٚپُکھ مےٚ چھُ کُنہِ ساتہٕ نفس کران وۄٹہٕ پٲٹھۍ نا اسہِ تہِ چھُ پرٛٮ۪تھ کٲنٛسہِ انسانس. بہٕ ہسا چھُس تمہِ ساتہٕ ییٚلہِ لایٹر کران پتہٕ چھُس یہِ امِچ ریٚح ہاوان پننہِ اوٚنٛگجہِ یا کُنہِ دپان چھُس کرکھٕ برداش.
यह मतलब बस गई जहन्नमुक अमि हिसाब तस्वुर और हंग तो मगई अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला वनान काश बह मे फुल पन वथ्र और हंग तो मगई हजरत उमर रजी अल्लाह ताला वनान या इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह वनान या सईद मौदूदी अलैहि रहमा वनान अगर क़यामतुक दो फैसले गछि अल्लाह ताला वन मे जहन्नम न दारहम तो न दार यानी जहन्नमस लायक छुक न कह बह नसा छान वनान दशवे त्रेनवे हस्ती वनान छाणो न जन्नत कह अल्फाज और योर मगर मफहूम तथ यी नेरान यानी बह कर अथ पे इक्तिफा कि बह बचो सा जहन्नम नश जहन्नत वानो मज छान बह कोशिश यह गो यमन हस्तियन हुंद हाल तो अल्लाह ताला वनान कि मगर वुच तिम क्या वनान कालू लन तमसन नारो इल्ला अय्यामम मादूदा तिम वन है कर नार टच ये कर यो लहवन फशा करन अत वन बह पे यो मान इल्ला अय्यामम मादूदा लहवन फशा व गर्रहुम फी दीनिहिम मा कानू यफ्तरून अल्लाह ताला दपान यमो खुद साख्त कथो दित तिमन धोख दीन निशन और दीनस अगर तर्जम करो दीनस वे ऑफ लाइफ वन जिंदगी हुंद तरीक़ सह गोस आसन इंसान सह गोस आसन एज पर इस्लाम और अत हे माने लिखित मालिक यौम दीनस मुतलक लोग इन दोख यानी ये क़यामतुक दोह वनान जज़ुक दोह वनान और सह दोह आस कह लकुड़ मकुड़ दोह कह यानी बेसिकली अगर तुम क़यामतुक दोहस मुतलक आम तौर थवान तस्वुर कि तत खतरनाक माहौल योत मगर तत ब्या अजीम चीज़ तम दो इंसाफ तिथ पे टाकार कि प्रथ कह गस मुतमईन हे इंसाफुक निज़ाम वुचन जा यमि जलकी पैगम्बर सबन हो मदीना शरीफस मज यमि जलकी सानो साहब सबो हो खुसूसन खुलफाए राशिदीन हो सह जलकी वन बह तमिच कि तत क्या गस तत कुता इंसाफ आस कि येतन जन बादशाह तुझ पे कोर्टस मज यून अगर सबूत चुस कहीं हेकान कर कोर्टस मज तो बहरहाल अल्लाह ताला छ वन ज़ालिक बिअन्नहुम क़ालू लन तमस्सना नारु इल्ला अय्यामम मादूदात तिम हसा दपान कि अस कत कर नार टच व गर्र फी दीनिहिम मा कानू यफ्तरून यह वोन तिमो अकिस जाय यह कथ मगर बे जाय तिम बे हन तथ वनान बह वन ती अल्लाह ताला दपान वो गो तिम हपर आखरत मानान यह इम्पार्टेंट मगर यपर आब चानान अल्लाह ताला हालांकि यह कोर तिमो खुदा सदिस तस्वुरस तो पैगम्बरस सत्य कोर तिमो यी मगर तथ पथ कह थो याद दप पथ तम मज कह हम भी उनके पीछे नहीं है उस मामले में हालांकि अल्लाह ताला थाए कथ वन तिमन क्या गो तिमन कथ पे चाव आब तिहदिस खुदाय मानस ति आखरत मानस ति पैगम्बर मानस ति किताब मानस ति तो यह ति करियो कि युस पतम लट या अय्युहल्लज़ीना आमनु आमिनु बिल्लाहि व रसूलिहि युस आयत पतम कि ए ईमान अन्न वाले ईमान अनियो तुम तथ पे वनान छु पैगम्बर पे किताब छो वनान बहरहाल ये तह वनान अल्लाह ताला कि तिम हसा वनान वक़ालू लन तमस्सना नार इल्ला अय्यामम मादूदा ये तिमो यह कथ वन और अल्लाह ताला क्या तुक योर जवाब यह सूरह बकरस मज यह कथ योर थो वो अतन तो वो अल्लाह ताला कसा गाइडेंस थो अतन अल्लाह ताला दिवन यह अकिस कथ जवाब ताकि इन गोस कन्फ्यूजन इन गोस धोख लगुन दपान कुल अतखज़्तुम इंदल्लाहि अहदन फलन युखलिफल्लाहु अहदहु क्या तुआ मे कह अहदनामा दितमुत मे तुम कह अहदनामा दितमुत कह डॉक्यूमेंटा दितमुत कह बराथा दिसम कह बेला दिसम बड़ आज वनोस बेल कि इंदल्लाह युस तुम खुदा सिंद तरफ यानी मान तरफ छु फलन युखलिफुल्लाहु अहदहु और तुम पता बहुत ना पन्नस वादस खिलाफ करान कह यह तो मे तत मे कुन जाए वोनमुत यह मे तुम कह डॉक्यूमेंट अम खतर दितमुत अम खतर कह जमान तुम दिम मे हतो सह मे कागज नत वन अल्लाह ताला अम तक़ूलून अलल्लाहि मा ला तालमून या तुम सह कथा वनान
یۄس نہٕ علمَس منٛز چھےٚ نہ میٲنِس تہٕ نہ تُہنٛدِس. یعنی چھُ اللہ تعالیٰ وٕچھ کِتھ پٲٹھۍ تاران چھُ فِکرِ. ہٲیِو تُہۍ چھُو یہِ وَنان اورٕ تَمَس ژھٕنان نارا اللہ ایام و معدوٗدات. یہِ کَتھ بُنیادَس پٮ۪ٹھ چھُو تُہۍ وَنان؟ حالانکہِ سورہ جُمعہَس منٛز تہِ چھِ أسۍ پَران, تَتہِ تہِ چھِ أسۍ وَنان قُل یا ایُّہَا الَّذیٖنَ ہادوٗ اِن زَعَمتُم اَنَّکُم اولیاء لِلّٰہِ مِن دوٗنِ الناس فَتَمَنَّوُا الْمَوْتَ اِن کُنتُم صادِقیٖن. تَتٮ۪ن تہِ چھِ وَنان یہوٗدٮ۪ن کُنَتھ دَپان چھُکھ اے یہوٗدۍ اگر تُہۍ وَنان چھُو اَسہِ ہسا چھُ کینٛہہ خصوٗصی نفر اللہ تعالیٰ سٕنٛدۍ, تیٚلہِ کیٛازِ چھُو نہٕ تُہۍ موتُک تَمنا کَران؟ ییٚلہِ تۄہہِ پَتہ چھُ اَسہِ چھُ سورُے تیٚلہِ ٹھیٖکھٕے معاملہٕ, تیٚلہِ کیٛازِ چھُو نہٕ تُہۍ موتُک کَران؟ تیٚلہِ کَتھ چھُو یَتھ شِکَس دُنیاہَس منٛز بِہِتھ؟ ییٚتہِ کۄس فیسَلٹیٖزا چھَو تۄہہِ تِم یِم زَن جنتَس منٛز چھِ؟ اور اللہ تعالیٰ چھُ پَتہٕ وَنان بوٗزِو وضاحت سان اَتھ بیٚیہِ تہِ. دَپان چھُکھ اَکھ مےٚ ؤنۍتو ڈاکمٮ۪نٛٹا کَتہِ چھُم دیُتمُت. گوٚو أزکِس مُسلمانَس تہِ وَنان ییٚلہِ لہوَن پھَشے چھُکھ وَنان یہِ کَتہِ چھُے ژےٚ لیٖکھِتھ؟ اَمہِ خٲطرٕ ہاو تہٕ ڈاکمٮ۪نٛٹ کَتٮ۪ن چھُے. اَمہِ خٲطرٕ ہاو قۄرانَس منٛز کَتٮ۪ن چھے سند, یہِ یِیَس پِرٛژھنہٕ پَگاہ. اَمہِ خٲطرٕ آو رسوٗلِ رحمت صٲبَس منٛز کَتٮ۪ن ہٕنٛز چھے اَتھ ژےٚ سند. اللہ تعالیٰ چھُ وَنان گۄڈٕ مےٚ ہٲیتو مےٚ کَتہِ چھُ ووٚنمُت یہِ, مےٚ کَر چھُو تۄہہِ ڈاکمٮ۪نٛٹ دیُتمُت. پَتہٕ بوٗزِو کیٛاہ چھُ وَنان کَلہٕ پٲے پٲے بَلا کیٛازِ نہٕ. یعنی اَتٮ۪ن چھُ کَران گۄڈٕ نَگیٹِو سۭتۍ شروٗع اللہ تعالیٰ. کیٛازِ گژھِ نہٕ کانٛہہ جہنَمَس, کیٛازِ گژھِ نہٕ کانٛہہ نارَس. من کسب سیئۃً, ییٚمۍ گۄناہ کٔرۍ, ییٚمۍ بُرٲیی کَرِ, وَاحاطت بِہی خطیئتہ, بیٚیہِ پنٛنٮ۪ن بُرٲیِن منٛزٕے روٗد گیٖرِتھ, فاولئک اصحاب النار. وارٕ بوٗزِو اللہ تعالیٰ الفاظ کیٛاہ چھُ کَران اِستعمال. فاولئک اصحاب النار, یِہنٛدی خٲطرٕ چھُ مےٚ نار بنوومُت. یُس تہِ یہِ غلط کَرِ اَہنٛدی خٲطرٕ چھُ مےٚ نار بنوومُت, اَہنٛدی خٲطرٕ چھُ نار, أمِس چھُ أتھۍ منٛز گژھُن. اور بیٚیہِ چھِ ہُم ٲسۍ نا وَنان معدوٗدات لَوَن پھَشا, ہُم فیٖہا خالدوٗن, اور پٔرمِنَنٹلی ہمیشہٕ خٲطرٕ. تُہۍ وٕچھِو کِتھ پٲٹھۍ چھِ أسۍ کَتھ تَران آخرتَس مُتعلق اللہ تعالیٰ تصوُر دِوان کہِ آخرتُک وٕچھِو تُہۍ حِساب کِتاب کیٛاہ آسہِ. ییٚمۍ تہِ خطا کوٚر کویی نہٕ چلے گا, یہوٗدی ٲسِنۍ, عیٖسٲیی ٲسِنۍ, مُسلمان ٲسِنۍ پنٛنِس پانَس منٛز کینٛہہ تہِ ؤنۍتَن, سُہ کرٛہُن ؤنۍتَن پنٛنِس پانَس یا سفید ؤنۍتَن پنٛنِس پانَس, کانٛہہ تہِ تھٲیتَن عربی ؤنۍتَن یا اجمی ؤنۍتَن, تہٕ اوٗنٛچ ؤنۍتَن نیٖچ ؤنۍتَن پنٛنِس پانَس کیٛاہ وَنہِ سُہ, کانٛہہ تہِ کیٹَگٔری منٛز تھٲیِن. بہرحال اللہ تعالیٰ چھُس وَنان یہِ ہسا یہِ بَلا من کسب, ہے کیٛازِ نہٕ, ییٚمۍ تہِ کانٛہہ گۄناہ کوٚر, ییٚمۍ تہِ کانٛہہ خطا کوٚر, پَتہٕ روٗد أتھۍ منٛز مُلٲوِس, یعنی توبہٕ تہِ کوٚرُن نہٕ کِہیٖنۍ, خۄدایَس تہِ مٔنٛجِن نہٕ معٲفیا کِہیٖنۍ, یِمن سۭتۍ غلط کوٚرُن تِمن تہِ مٔنٛجِن نہٕ معٲفیا کِہیٖنۍ, بٔلکہِ روٗد أتھۍ منٛز گیٖرِتھ. دَپان چھُس تُہۍ چھُکھ جہنَمَس سیوٚدُے سیوٚد. پَتہٕ تاران اللہ تعالیٰ بیٚیہِ تہِ فِکرِ کَتھ اَمہِ پَتہٕ, وَالَّذیٖنَ آمَنوٗ وَعَمِلُوا الصالِحاتِ اُولئِکَ اصحابُ الجنہ ہُم فیٖہا خالدوٗن. وارٕ بوٗزِو, اکھ وَنان منفی حِسابَس منٛز, پَتہٕ مُثبت حِسابَس منٛز تہِ سَمجھاوان یِمو لُکو ایٖمان اوٚن بیٚیہِ کوٚرُکھ عملہِ صالح. اور بہٕ چھُس تۄہہِ وَنان بار بار, ایٖمانُک تہٕ عملہِ صالح مجموعی لفظ چھُ تقوا. یعنی اگر اَتھ اَکُے لفظ وَنو تیٚلہِ ہٮ۪کوس تقوا تہِ ؤنِتھ. اور کُنہِ جایہِ چھُ اَتھ لفظس یِوان صبر تہِ وَننہٕ, کُنہِ جایہِ چھُ یِوان اَتھ تزکیہ تہِ وَننہٕ. یِم چھِ قۄرانٕکۍ نٔے زبردست, یِم گٔژھۍ قۄران سَمجھنٕچ کوٗشِش کَرٕنۍ کہِ یہِ چھُ کُنہِ ساتہٕ نٹ شَلَس منٛز اللہ تعالیٰ کَتھ وَنان, پَتہٕ مۄختصر وَن کَران. گوٚو وَالَّذیٖنَ آمَنوٗ وَعَمِلُوا الصالِحاتِ, ییٚتٮ۪ن أسۍ وٕچھان چھِ بار بار یہِ تہِ لیٖکھِتھ, تَتہِ چھُ کُنہِ جایہِ اللہ تعالیٰ ہن تقوُہُک لفظ کوٚرمُت اِستعمال, یِہنٛدی خٲطرٕ چھُ جنت. اُولئِکَ اصحابُ الجنہ, یِمے چھِ یِہنٛدی خٲطرٕ چھُ جنت, یِمے چھِ جنتی لُکھ, ہُم فیٖہا خالدوٗن, اور یِم روزن تَتھ منٛز ہمیشہٕ. اور اللہ تعالیٰ ہَس کیٛازِ پٲٹھۍ, یہِ ووٚن واریاہو یہِ قٕصہٕ. اگر تُہۍ قۄران پٔرِو وٕچھِو اَتٮ۪ن چھُ بیٛاکھ چیٖز تہِ یِوان یَتھ کُن بہٕ بار بار چھُس دِوان توجہ, کہِ اَصلی گژھِ مُسلمانَس آسُن قۄرانُک سونٛچ, قۄرانُک علم, قۄرانُک فہم, اور قۄران کہِ فہم پَتہٕ چھِ أمِس دانٲیی یِوان, اور تَتھ دانٲیی چھُ وَنان قۄرانُک سونٛچ. یہِ گژھِ نہٕ قۄران کہِ سونٛچہِ نٮ۪بر زانٛہہ تہِ کَتھ کَرُن, چاہے یہِ کُنہِ الگ کَمرَس منٛز ٲسِن, چاہے یہِ پبلِکَس منٛز ٲسِن, چاہے یہِ خوشی منٛز ٲسِن, چاہے یہِ غمَس منٛز ٲسِن. تِتھَے پٲٹھۍ یِتھ پٲٹھۍ نہٕ اکھ اِنجیٖنر, اکھ ڈاکٹر چھُس بہٕ بار بار وَنان, سُہ چھُنہٕ تِمو ڈاکٹری تہٕ اِنجیٖنٔری اصوٗلو نٮ۪بر کَتھ کَران کینٛہہ. اگر سُہ کَرِ تٔمِس ترٛایَن سٲری اَسُن, ہے ڈاکٹرَس چھَنہٕ یہِ تہِ پَتہ,
मगर अस छ मुसलमान ٲسِتھ पन्नِस पानस अस आसनो कुरान पता नस अस ती वनान यह कुरानस मज छी तो अस तोत आसान मुसलमान मगर अल्लाह ताला छ पत पन्ने अंदाज तिमन सही नजर करान और युतुय योत कि वह क्या यह कोर यमो कह तिमो क्या वोन पत तिमो यहूदियों तो नस तिमो क्या वने यम कथ अल्लाह ताला वनान तिमो हसन वन वकालतिल यहूदु वन नसारा नहनु अबनाउल्लाहि व अहिब्बाउ अबनाउल्लाहि व अहिब्बाहु अस छ खुदाय ताला से नेची अहिब्बाहु गो अस तम सिन टठ यथ वनो कशिर लफ्ज अत वनो खान मल अस खुदाय ताला सं खान मल तो यह वोन तिमो अद बुनियाद पर गो खुदाय ताला सं नेची अस तम सिन खान मल वन गई नेची योत कि पे खान मल तठ मैं कह यह खान मोल नेचो यह आमुत बड़ खान माजर सान रचन अल्लाह ताला दपान मे निश यह कल्चरा कहें पे अल्लाह ताला वो तन कथ पे कत तारान फिक्र कुल फलिमा युअज़्ज़िबुकुम बिज़ुनूबिकुम अगर यह कथा तुम तम सद खान मल गुनाहन पे क्या सजा दिवान यह तिमन त गसन अजाब आय तिमन तिमो त वुच तिम चीज या इंसानस इत पे तकलीफ दुनिया मज यवनी कह नत कह प्रथ कंस इंसानस कानत कह मामल दुनिया अमिस तप ऊंच नीच गसान जिंदगी मज कुन साथ खुशी कुन साथ गम वगैरह यम वन अल्लाह ताला वनान कुल फलिमा युअज़्ज़िबुकुम बिज़ुनूबिकुम तेल वन तो बह क्या तुम गुनाहन पे दिवान यह सजा या यह वोनक कुल हातु बुरहानकुम इन कुंतुम सादिकीन अगर तुम पोज वनान तेल दितो मे अमिक डॉक्यूमेंट अत या यह वोनक कि तेल क्या तुम मौतुक तमन्ना करान पत वो वो अल्लाह ताला वो कथ पे कथ समझान यह लकट कथ कि तुम वो पीत समझावान तम पे वन अल्लाह ताला बे बल अंतुम बशरुम मिम्मा खलक तुम तिथि बाकी लुक तुम कित गई वो खान मल पैद और आज भी हमको समझना चाहिए इस तन खान मल पान मल कह हाँ यह खुशकिस्मती कि अस आए तिथन गरन मज पैद कर ये ऑलरेडी यह रहनुमाई अवेलेबल मुहैया मगर अत रहनुमाई कुन ये तवज्जो करो कि सिर्फ थो कल्चरस मज योत कि ये पे थोमुत ताकस पे तो अद क्या गिलाफ कर और बह सन अत कि तेल सोन मामल ती बल्कि बनान खतरनाक मामल सोन क्या अमानत तह अमानत अस और यह अमानत थो मे गिलाफ मज पूर बंद कर और यह हो मे यह गाश न पानस तो न होम बाकियन लुकन यहद खतर मे वन कि तिमन तज तो वो पैगम्बर साहब खुद जन तिमन हज अकुई हज कोर तिमो सह तिमन गोडनुक तो आखिरी हज तम पे वो तम वक्त तम सह खुतब तिम दिवान आखरस पे पोतुस तिम यह कथ वनान और यम मौजूद तिम वातनायन तिमन तामत यम न मौजूद कह यह कथ यानी मे बोलो तह पे हक नख तुह पृष्ठो यह सा अमानत अम पे बाकियन तम वातनावन तो वो अस कुछ छल छांगर अत कर तो सह छल छांगर गई पे पानस यानी मे दीजिए माफी अगर कुछ जाए मे गसन वनस मज और योर तो मगर बहुत यम कथ वनस मज जरूर यम कुरान वनान कि तुम गो हसस मज यीओ तुम होशस मज यीओ तुम और अल्लाह ताला वनान दपान बलंद पे वोन यह वो वो युत योत कह तेल वन तो बह क्या तुम अजाब कर गुनाहन पे वोन यह कि तुम तिथि यी बाकी लुक पे वनान अम पे बेहान और यह क्या वोन अत वजह कुल इन रबी यबसुतु रिज़्क़ लिमन यशाउ व यक़दिरु वमा अक्सरुन्नास ला यअलमून यह वोन पे अतन दुबनक अगर हसा तुम कुछ खास बुनियादस पे यह वनान यानी तुम दुनिया मज माल तुम औलाद या तुम दुनिया जीनत कह मिलेम तुम तथ निवान शायद यह माने कि बहुत आसूद हाल तत बह आसूद हालो मज यह खुदा न खास ईमान वोल चाहे हज़रत बिलाल रज़ी अल्लाह तआला अन्हु या हज़रत खुबाब रज़ी अल्लाह तआला अन्हु
यह नौज़ बिल्ला मिन ज़ालिका कि यह पस्ते नीची गुलाम वगैरह केथामत गरीब वगैरह हु यह तो यह तत युथ तो बस मगर अम खुद यह वो ना तमो कर यमे कत कर तमो यह कुरान वनान अमिच डिटेल कुरानस मज तथ वोनक पे जवाब योर क्या तमो वनो वकालू नहनु अक्सर अमवालम व औलादम वमा नहनु बिमुअज़्ज़बीन कि तमो दो अस कसरत माल तो औलाद यह आज कंस बुनियाद बनान अस तकत नतन हेको वन माल तो औलाद योत की चाहे इक्तदार छुस चाहे कह ति इन्फ्लुएंस छुस सह तथ बुनियाद पे दपान कि बह हेक मुअज़्ज़िब बनित कहें मे आस अजाब तत कहें अजाब गसन वालों मज आसो न तत कहें और यह वनान अल्लाह ताला यह वोन दुनिया के खुशहाल लुको खुशहाल लुक गई कश पे किस ताकत मज दुनिया किस हिसाब मज ठाट बाट थवान वका तमो तोर आखरत मुतलक यह तिमन ये आखरत आव पेश कर तमो दो अगर आस तसो बादशाही तत सोन मामल यह आसूद हालो मज तो यह सा यह सूरह सबास मज अल्लाह ताला वन अत वो पे दुन तो यह मामल वन कह आसूद हाल तो कह गरीब अत थोन अल्लाह ताला कुल इन्न रब्बी यबसुतु रिज़्क़ लिमन यशाउ व यक़दिर यह मोन मामल बहुत कंस रिज़िक दिवान कम कंस ज्यादा दिवान क्या बहुत क्वेश्चन पेपर सिलेबस कुन सारे तय यह गो समझन सिलेबस सारे कुन मगर यह टीचर सज पे डिस्क्रिशन सह कुछ सवाल प्रिथ स्टूडेंटस यह दुनिया फंडामेंटल उसूल कुन डिग्री हूँ वो तुम सिलेबस सह अक् सारे स्टूडेंटन खतर मगर क्वेश्चनिंग हेकान डिफरेंट चाहे वाइवास मज चाहे बैच हिसाब चाहे कुन हिसाब क्वेश्चन अमिस मुख्तलिफ और सह टीचर सज डिस्क्रिशन यह क्या सवाल प्रिथ अमिस अल्लाह ताला दपान अगर तुम सिलेबस छो सारे कुन मगर सवाल प्रिस बह कह करो तो बह गरीबी मज मुबतला बह वुच तुह क्या हाल रोज कह करो अमीरी मज मुबतला बह वुच तुह क्या हाल रोज बह तम सात याद कि कह बनावन उस्मानी गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु माल के हिसाब कह बनावन हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु हैदरी फ़क्र है नहीं दौलत उस्मानी है तुझे अपने असलाफ से क्या निस्बत रूहानी है अल्लामा इकबाल वनान दपान अजकिस अमीरस त वनान तो अजकिस गरीबस त वनान कत पन्नस पानस मुसलमानी हुंद ठेकेदार बनियोमुत न हज़रत अली रज़ी अल्लाह सह गरीब न तम सुंद हिू फ़क्र तो गैरत वो किसी के सामने भीख नहीं मांगता था न तम सुंद फ़क्र तो न तम सुंद गैरत और वह अगर दौलतमंद तुक तेल तुम हज़रत उस्मानी गनी रज़ी अल्लाह ताला सुन तरीक़ा कह हैदरी फ़क्र है नई दौलत उस्मानी है तुझे अपने असलाफ से क्या निस्बत रूहानी है कत पे वन बस मुसलमान अमीर तुक तमिस अमीरस तम वक्त किस अमीरस सत रलान कह और इस तम वक्त गरीब गरीब तुक तम वक्त किस गरीबस सत रलान कह इन बोथ द सिचुएशन यू आर फेलिंग अक्सर हाल सोन यह अल्लाह ताला वनान यह और पत वन पे वो यह ज़ालिका बिअन्नहुम क़ालू लन तमस्सना यह पे वन पोतुस वन यह कि नार कर टच कह आसूद हाल टट केथाम खान मल वगैरह यम कुछ वनान अत धोखस मज आज त और बल्कि अजकिस सिचुएशन मज वुचमुत मे जान जान लुक तम कत करान ये कह सिचुएशन मे रूज पे अथ पे वातान वन बड़िस पैगम्बर सद उम्मती वाकई आप सल्लम तो बड़े पैगम्बर उसको कौन इनकार करेगा गोडत वन बह पैगम्बर तोर न फिक्री पैगम्बर कत्यान फिक्र तोरमुत यह मिसाल दिखाई तमें साइंटिफिक मिसाल बार बार और यह मिसाल आब तोग असली तमसी प्रजनावन यमिस अम मज तज बिजली कड़न आब कि रहमत मज कोर तम बिजली हज रहमत यह गो आब प्रजनावन यम हीलियमस मज हीलियम बैटरी कर यस वनकस मोबाइलस छो लागान यस पे इलेक्ट्रिक कार्स वगैरह तशो वनकस हीलियमस वोन सारे हीलियम मगर प्रजनावन तोग सह 3 नफरन यमन नोबल प्राइज तव दिन यह गो प्रजनावन कह चीज इथे पे गि पैगम्बर तगुन प्रजनावन अमिस अगर नेरे
ताकि अमिस पैगम्बरस निश पन्ने कान खतर हिदायत हासिल करुन, रहमत हासिल करुन तो मगफिरत हासिल करुन। बहुत पज की वन अमिस तोगमुत पैगम्बर प्रजन। नत गो सारी वन पैगम्बरस पैगम्बर तो मगर पाया नो कुन चीज। अल्लाह ताला तह कत समझान पत वन अल्लाह ताला व गर्रहुम फी दीनिहिम मा कानू यफ्तरून। यमो यम खोत साख्त कत कर, चाहे कुन जाय वोनुक अस मालदार, अस केथामत, अस ताकत वल, अस हू, चाहे कुन साथ वोनुक अस यह खान मल तो अस केथामत। अल्लाह ताला दपान कि यम कत यमो कर और अम नश गई फरार किताब नश मे तुम वो सह इम्पार्टेंट बे मरकजी मौजू बनान सुई तुम मे गोडनथ वोन ये तिमन किताब कुना नाव दिन अल्लाह ताला वन इन मे खुश किस्मती तिमन आया किताब दिन या खुश किस्मती सान तिमन आया किताब कह वन तिमन आव किताब हूं कह हिस्से दिन वो कुछ तो माने तुम कड़िहुस कत रोजान कुनी दपान ये पे तिमन आव वन युदऔना इला किताबिल्लाहि ये खुदाई तआला सं किताब कुन नाद दिन लियहकुम बैनहुम ताकि तुम हेक्यू अमि मुताबिक फैसले कर प्रत कुन जाए सोच यानी फैसले कर हूँ तनाज़स मज योत यू गोडनथ पे अकीद फैसले कर रटवा कुरानुक अकीद कि रटो बे अकीद रटवा कुरानुक सोच कि रटो बे सोच दुनिया मज दुनिया हथ बद सोच सास बद सोच यमो सारे सोचो मज गस कुरानुक सोच आसन मुसलमानस यह गोडनुक फैसले अत इंसानस कर पन्निस पानस मुतलक यम कथ मे कुरान वन बस तिम मान खतर तैयार कि बस बे कत मान खतर तैयार। अल्लाह ताला दपान सुम्मा यतवल्ला फरीकुम मिनहुम वहुम मुरिजून तिमो हसा कोर बुथ फिरुक अम निश एराज कोरुक अम परवाह कोरुक नहीं तथ कोरुक सने नत यह कुस गो। इस पे जन अमिच मिसाल तो अल्लामा इकबाल वन बह सह झूठ ग वाक़ मगर इख्तिसार सान वन ये तिमो मुसाफिर ये तिमो काफिरन लब्याव हजरत यूसुफ अलैहिस्सलातु वस्सलाम किहरस मज तिमन तो तोग सह प्रजन कह तिमो दोप गुलाम नुन कनित होत दपान अल्लामा इकबाल तुज अकल सत्याना गोमुत क्या लोबो हजरत यूसुफ तुह तोगु प्रजन तुह क्या लब्याव तुह नुन यह आम आर्डनरी नफर सद पे शुर सद पे कनित होत बाजरस मज और अल्लाह ताला वन वकानु जाहिदीन तिम यानी बेफिक्र तिमन पे तिमो सोची तथ यह कुस नफर लबान ती तह गोमुत अस लोब पैगम्बर तो लोब किताब तक मगर पाया नहीं कहीं पे कनित होत इत पे तिमो तह कुन सह खोटन पोसन बनोक गुलाम अस तह गोमुत ती पे युत कल गुलाम बने पाने। अल्लाह ताला वन वनो पोतुस में वगरफी दीनिहिम मा कानू यफ्तरून यमो खुद साख्तो कथो दुत तिमन दोख दीनस मुतलक आखरतस मुतलक खुदायस मुतलक पैगम्बरस मुतलक किताब मुतलक और अल्लाह ताला पत वनान वक़द खाब मन इफ्तरा बेशक यानी इंडीड यकीनन गई तिम नाकाम यमो यम कथ पाने बनाए। यह कुरान आयत वक़द खाब मन इफ्तरा यमो फैब्रिकेशन कर यमो पाने थे यम कथ बनायत नई नई कथ कड़क पाने यम ना कुरान वन न वन पैगम्बरन और आज तुझ छोटिस मज यी ती आजुक दरस कि तुम यू कुरान कुन तो कुरान को रटो कथ तो कुरान को रटो सोच तेल मुसलमान तो बहरहाल अत मज कैसा कोताही तो कमी रूज अल्लाह ताला कर माफ़। सुब्हान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून वस्सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।